कररोच, निष्काम भक्ती कररोच, निष्काम सेवा कररोच। अब सेवा करतू करतू काई छ, एसटीम कधी आंगेम आवच, बाबा सैल्या आवच। डपडा बोलू का ना? दोहेन बेठे रो, म एक साइडेन बेठे रो। बैर आंगेम आयो। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या। भगवान, मको सैल्या काई एसटीम आवच के? अब म के लाग्यो नोर देखणोच मको अतराक भाव जको। गेवराई बस स्टँड उतर गे न म ई वत उतर गो। अब वोनु कन हेतो मोटो थैल्या। बाई लट्टा छोडी मेली एसटीम। अन चाल रो वोनूर धिंगानो, उ डपडा वजायन। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या। हानू केतू केतू वोनूर कने रेगो थैल्या म एसटीमच। उतर गे हेट। गारुडी काई खेळ करच लागो, बाई नाचेन, लटा बिटा छोड मेली। आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या। बाबा सैल्या, सैल्या के मोनू कनेर थैल्या एसटीम रेगो। पछ परदे माईन कु के लागो? आहा, आहा, बाबा सैल्या, बाबा सैल्या, बाबा सैल्या, आपणो रेगोच के लागो एसटीम थैल्या। हा, काय केर छानो? थोडी भक्ती करा भगवानेर नामेर। तुका म्हणे निशाचे बळ, तुका म्हणे तेची फळ। कर्म लेताणी आयेछा अन कर्मेरो फळ तमेन शेवटेन मळे। प्रारब्ध लेताणी आयेछा आपण, जन्मेन आताणी प्रारब्ध लेताणी आयेछा। अन कर्म आचो करिया, अन कर्मेरो फळ शेवट आपणेन वाया कोनी जाळो। उ फळ तमेन मळेवाळो छ माय बाप। करताणी जतरा होच वतरा आचो करा, भला तो भला सोचेर छेनी, कोनी काई, पण आचो, आचो सोचा आचो। जगेर माई खरो हनू हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन, ये मुकाबलाती सावध वेजाव। हमारे बालाजी महाराज ओनूर विचारलो, संत तमेन देताणी जाय महाराज, कोनी काई? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी। ई पवित्र भूमीर तम हम आयछा, काईतरी कार्य आचो कर जावा। अब आंगेर महाराज आमेल छ, ओनूर हम सांभळ्या। करताणी सेन एकणा विनंती छ की टाळी वजान भजन करा एकणा। कारण महाराज काई गुत्ता थडायले मेले, सेर मुखे माईती टाळी वजान भगवानेर भजन करा, भजन। सेवेन याडी हो जरा, खुलो बेसो बेन, मांडी घालो बेन, पालथी मारो नी। हानो काई बेटी रे, बोडी बाडी घाले काय ते बेन घर? पालथी मार दे, हा। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। टाळी वजान भजन करो। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। जरा भजन करो भाया, नरदेह चलो जाय वाया। नरदेह चलो जाय वाया, न पुन्हा होटो कराया, गॅरंटी छेई। आंगेर साल सप्ताह रिया कर। नरदेह चलो जाय वाया, न पुन्हा होटो कराया। पुन्हा होटो कराया, न हानू भजन करा गाया। पुन्हा होटो कराया, न हानू भजन करा गाया। जय हो, टाळी, टाळी। हानू भजन करा गाया, न पगेरू दैवत जाया। हानू भजन करा गाया, न पगेरू दैवत जाया। जय हो। हो, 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 हो। काडीमुडीचा पिंजरा केला, आत राघू बैसविला। रागू मोठा ज्ञानी गुणी, रोज बोलतो मंजुळ वाणी। सज्जना हो, रागू एक दन वड जायवाळो छ। पण संत साधू संत तमेन हमेन उपदेश करछ, लागू नी।